राम राम बेणो। तो दशा माता को व्रत करीजे, होली बाद में दूसरे दिन शुरू हो जे, ओ 10 दिन इंगो व्रत करीजे, डोरा बांटीजे पीला धागा ऊं करके। तो आ थाने मैं दशा माता की थाने सारी कहानी सुनाऊंगा। 10 दिन सुनीजे, 9 दिन सुन के 10वें दिन को उजमन हुवे। तो थाने केसर नानी माँ के चैनल पर सुनास्यूं, थे सारी सुनियो और प्रेम हूँ सुनियो। सारी कथा थाने नई नई सुनास्यूं बेणो, तो सुनियो। अब थाने मैं कथा शुरू करूँ तो सुनो। तो दशा माता की कथा होली हूँ बाद में दूसरे दिन लागो, तीसरे दिन लागो तो शुरू कर दे। तो पीला धागा का डोरा बना लिया और बी डोरे की पूजा करीजे। दशा माता की व्रत ई खातर करीजे कि दशा कोन लागे, कोई चीज की आपां अड़चन आ जाए काम में, आपां करता की हुआ गलत हो जाए, कदी पीसा कोई गलत जगह लाग जाए, तो ई खातर वो व्रत करीजे, जको दशा हट जाए। कोई हारी बीमारी हुवे, कोई भी आपां भी गलत जगह पीसा लाग जाए, बा हारी बीमारी में लाग जाए, तो बा दशा लागेड़ी हुवे, जदी हुवे, तो दशा हटाण खातर हुवे। तो आ दशा की कहानी सुनीजे, जो होली हूँ बाद में सुनीजे। बी पीला रंग को डोरो कर लिया, काचा सूत को, और बी डोरे की पूजा करीजे, दशा माता की कथा सुनीजे, और पानी घालीजे, बी केड़े बी पल में पानी घालो और कहानी सुनो। तो मैं कहानी सुनाऊं बेणो, शुरू करूं, थे सुनियो। तो एक ब्राह्मण हो, ब्राह्मणी हा, तो बे दो ही जना घर में, पण बे घर में कमजोर हा, पर ब्राह्मणी बापड़ी थोड़ो बहुत जिसो ही हो बी कोनो बियां ही बा दशा माता का व्रत करती। बा आपकी दशा माता का व्रत करती, पर ब्राह्मण भोळो ही हो, बो की व्रत बुरत तो को जाणतो नी, को करतो नी। गाम में लियांतो, आटो लियांतो, तो बाना आपके दो जना रेंता, फेर आपके बां कोई आस औलाद होगी, तो बस सरतो कोनी, आटो थोड़ो ही मिलतो बाने। बितो ही मिलतो और बितो ही खा लेंता, का देख तू, की कोन मिले, अब टाबर हो गया, आपां के जोड़ा, के बनावा, झोपड़ी सी पड़ी है, इमें बैठा तो थे दूसरे गाम जाया करो। कह ठीक है, तो बा भाई थोड़ो सो आपके बिन रोटी बना के घाल दी सागे, चाल पड़्यो। पंडित जी तो किंगो मांगण जाओ, आगे आपके बड़ गए पीपल के नीचे छाह पेड़ी, जागे बठे सो गयो। दूसरे गाम में जा सोयो तो बठे दशा माता और दाड़ी राम जी आपके दाड़ जी बे दोनों जना आपके सुने चौपड़ पासा खेले। खेले जन वो देखबो करियो, देखबो करियो पंडित जी बे खेलबो करिया। खेलिया जन हार जीत होई जन बा के मैं जीत गई, के पंडित जी भी थे देखो म्हारे साक्षी हो, के पंडित हर एक चीज को साक्षी हुवे। तो भी थे म्हारे साक्षी हो तो म्हाने बताओ कुण जीत्यो और कुण हार्यो। तो वो आपके वो दाड़ जी जीत गया जन बण तो कहणो ही हो भी दाड़ जी जीत्या, दशा माता हार गई। हार गई दशा माता, ले भाई, मेरी माँ दी तो कह दियो, रात दिन दी बनेगी बात, मैं ही लाग सूंगा के। पण ताणी तो बापड़ी करे, पण देखा कई करे। बण तो भाई दशा भी दाड़ जी ने कहते, बण तो सोना को दे दींदी आपके काढ़ के। हार सोना को देर ले लियो, पंडित जी के गले में घाल दियो, चाल पड़्यो। जो वो कह ले भाई, हार जीत को एक टप्पो कहो मैं, तो ही बापड़े मने सोना को हार दे दियो कह। अच्छी तरिया आपके हंसो, राजी खुशी दबा दबा गयो, किंगो आटो मांगो पंडित जी तो आ गयो। आगे आपके घरे आर खूंटी टंगार सो गयो रामो। पंडताणी बापड़ी कोई काम करने की निगेड़ी आई, आई जन आपके भी दशा माता को व्रत करे, पूजन विधि करे, तो बा सुबह जल्दी उठ के करीजे। सुबह कहानी सुने तो जल्दी उठ के करीजे, जद आपके जित्ते कोई चूल्हे मां कोन जगावे, भी गैस चूल्हा है तो भाई कोन जगावे, बाद में पूजा विधि करके फेर ही कोई जगावे। तो बा भाई एक बहू आई पड़ोसियां का, आई जन बे दशा माता की व्रत करती कोनी, करती कोनी, और बे बामण बाणिया सारा करती, बा पंडताणी तो आ क्या भी जगावे बापड़ी, बा आपके दशा माता को व्रत करने, बा तो उठ गई पूजा विधि करने, सुनने कथा। अरे बा आपके आई जको देख्यो खूंटी हार टंगरी और पंडित जी सुत्या पड़्या, पंडताणी घरे कोनी, बा तो चक्कर हार पूरो ही आपके लेगी। बा किंगी आई तो आग लेणी, बा उठ गई आगे सासू ने कहे, माँ जी कहे, आग तो बांगे करी कोनी, अर मने तो हार मिलियो, मैं तो लिए ही कहे। ले भाई, यो छो के बन ठा तो कोन लाग्यो के कहे, बन जी हार लको लियो आपके हार। मेलियो जन आपके दशा माता तो बता भी नहीं लागणी, जकी चोर लियो जो कोई। अर बीने जको ले गयो, बी कोन चुराणो दशा माता ने हार तो, बीने चेतावनी तो देऊं, पंडताणी तो व्रत करे, पण ओ कहे मने हरा दींदी री ने जिता दियो। दूसरे दिन कहे, कोई बात नहीं, आज दिन के पूछूं, के लिया, के नहीं, पर तड़के पूछूं, पंडित जी, लियो थाने सामान कर दियो तैयार, नहा लियो, लियो साफो लियो, अर थारे रोटी खाणो घाल दियो, और थे ले जाओ और उठ जाओ दूसरे गांव में। कहे, ठीक है, तो कहे। आगे गयो जन आपके वो तो पंडित जी तो क्या भाई, चा पीड़ी, चा रोट खाएड़ा और जार सो गयो बड़ गए नीचे। बांगो तो टेम होयो, टेम होयो 11 बजे रे, तो आपके चौपड़ पासा खेले, दशा माता और दाड़ जी तो खेलण लाग गया। खेले जन आपके बा दशा माता और दोनों खेले जन बांगे हार जीत को शर्त लागी भी कुण हारियो और कुण जीत्यो, कुण हारियो और कुण जीत्यो, वो दाड़ जी जीत गयो। जन बुण देख के पंडित जी कहे, भाई काल हार दियो, आज और की देसी। कहे, भाई दशा माता तो हार गया, दाड़ जी जीत गया। कियो जन भाई दाड़ जी तो फटक देर गी सी काढ़ गया, आपके चो सोने की ईंट पग नीचे और आपके दे दी, के लियो पंडित जी थाने दान दियो, मने थे जीत बताई है जको जाओ, के मने तो सारा हरावे ही है, के दशा माता ने तो सही जीता, थे मने जितायो, लियो के। राजी हो गयो पंडित जी तो, लेर चाल पड़्यो, पोतिया में बांध ईंट सिर पर चक्यो जणा इयां लाग्यो भई मैं आंधी सोर आवे अर के करां के कीने जास्यूं के। जको आपके गाड़ी आलो के भाई ल्यो पंडित जी बैठ जाओ के म्हारी गाड़ी में चढ़ जाओ के। जको थाने के दूर है जाओ, पैदल जाओ के। वो चढ़ गयो, चढ़ गयो जण भाई तकड़ी आंधी र मेह आई जो गाड़ी र उलट पुलट इयां होण लागी जो पंडित जी तो नीचे पड़ गयो अर बे ईंट बी my रह गई, उठ गया जको ल्यो वो गाड़ी आलो ईंट लेके उठ गया। आगे जागे सो गयो, घरे जागे के पंडित जी थे काल गया, आज गया, थे के लिया के? के तने फेर ही बतास्यूं, आज और जाऊं के के लिया के? ले तो घणो ही कियो, पण की कोनी मिल्यो के। के घणो ही की लिया के? हाँ। के चलो आज तो जाओ के। गया जणा जागे दूसरे दिन पंडित जी दिन गई पंडिताणी नहार पाठ पूजा करण लाग गई, बिन पंडित ने रोटी बणार दे दी, उठ गया। वो तो भाई दो ही रोटी जीमेड़ो जार सो गयो। सो गयो जणा आपके बठे कई देर बाद में दशा माता दार जी तो दूसरे गांव में पीपळ नीचे आपके चौपड़ पासा खेले। खेले जद आपके देखे जण वो दार जी जीत गयो, दशा माता हार गया। जण वो देखतो रिया के कहे के हाँ, के कुण जीत्यो भाई दशा माता कर, कुण हार्यो पंडित जी? थे साक्षी हो, म्हाने बताओ पंडित हो। जद कहे भाई दार जी तो जीत गया, दशा माता थे हार गया। जण बण आपके दार जी सोना को मुंदड़ो काढर दे दियो बिने। दे दियो जण दशा माता तो रीस आ गई भई आई गड़े ही नहीं ने कहवे तड़के बात ही के। दे दियो जण वो लेर गयो, दशा माता तो रीस में लारे ही उठ गई, बिन तो सारो की दिखे। जार के जागे र आपके तिस लागी, तिस लागी जोहड़े पर पानी पिया तो मगरमच्छ आयो जको वो मुंदड़ो काढ ले गयो सो नांगली। ले गयो जण काल्यो के मुंदड़ो तो ले गयो, पंडिताणी ने के बतास्यूं, जागे सो गयो। रूसेड़ो सो आपका मदा पंडिताणी तो आई बापड़ी पाठ पूजा करके चूल्हो जगायो, आग जगाई, रोटी पानी और कोई बनायो, बना के के ले भाई के पंडित जी के थे खा लियो के रोटी पानी। अब बताओ मने के भई के लिया के दिया? जके के लियायो, मैं लियायो तो घणो ही कुछ हो। के तो थे के कहो? के भाई दशा माता के थाने दर्शन दिया दशा माता का। के मैं रोज पूजा करूं, मने दशा माता दर्शन ही कोनी दिया, थाने दर्शन दिया। के मैं तो बां कने ही बैठो रहूं के दशा माता दार जी के, जको बे खेले नी जण वो दार जी जीते जण मैं तो बिंगो ही बताऊं के। जको मने देवे तो वो सोना को हार दियो, खूंटी टंगायो जो ठा ही कोनी किन्ने गयो, कोन लादियो के। और के मने 100 सोना की ईंट दी, जो गाड़ी आलो आयो जको वो ले गयो मने चढ़ाई के, तो और के सोना को मुंदड़ो दियो, जो मैं पानी पीण लाग्यो, जो मगरमच्छ है जो वो मुंदड़ो कढ़ गयो मेरो भी वहीं रह गयो के। निकळ लाग्यो ने मगरमच्छ है जो वो गिट गयो के। के तो तड़के मैं चालस्यूं, थे ना बोलियो और मैं जवाब देस्यूं के, ठीक है। तो सागे उठ गई पंडिताणी, दिन गई नहा धो के दशा माता की पाठ पूजा करिया और चाल्या के रोटी पानी तो आगे ही बनावांगा और चालो के। जागे र बैठ गया दोनों जणा। देखिया जण बांगो तो भाई टेम होयो 10-11 बजे। दशा माता अर दार जी तो खेले, खेले जण खेलता खेलता आपके जीत गया। जीत गया जण के भाई बोलो के, जण पंडित जी का हाथ रख्यो पंडिताणी भई मैं बोलस्यूं के भाई दो जणा हारे हो, बताओ कुण जीत्यो और कुण हार्यो? जण बा कही दशा माता जी थे जीत्या अर दार जी हार गया आज के। के रोज तो मैं जीतूं। के ना भाई आज तो म्हारी दशा माता ही जीती है के। जण दशा माता तो राजी होगी के ले भाई पंडिताणी भोळो बामण, तू पंडिताणी स्याणी जको देख अक्कल काढ लीधी के, अर तू मेरी पूजा करे जा तने दर्शन दे दिया के। जाओ के थारो वो हार निकलियो वो ही थाने मिल जाएगो और वो ही थारो मुंदड़ो ही मिल जाएगो, ईंट ही मिल जाएगी, रास्ता में जाओ, मेरो ही दोष लगायोड़ो हो के। मेरी पूजा करे पंडिताणी, 10 दिन मेरी पूजा करे और मैं थाने शक्ति देऊं, थारी दशा टालूं, क्यांगी बुरी शक्ति टालूं, कोई भी होवे, और अच्छा अच्छा दिन देऊं थाने, और थे मने के हरा दी जो मने हार जीत में ही होवे, म्हारो और के होवे देवता के। तो कह अब थे सुख पास्यो। दोनों जणा पग पड़ गया और पंडित जी कहे भाई मेरी गलती होगी, मने माफ करो, मुड़ गई इयां कोनी, मैं गाम में अच्छी तरिया मेरे ठाट लाग्यो तो मैं जीमण कर गेर सारी थारी ढिंढोरो पीट गेर सारी चर्चा चलास्यूं के। ठीक है, तो बे चाल पड़्या। आगे गया जण बा जोहड़ी आई, पानी आली आई जण आप पानी पीण लाग गया जण आपके वो आयो मगरमच्छ जको फुंकारो मारियो जको बा मुंदड़ी बारे गेर दी। गेर दी जण आपके बा मुंदड़ी लेर आ गया के आ मुंदड़ी तो मिल गई। आगे जाती वो गाड़ी आलो आयो के पंडित जी थे जाओ पैदल ही के ल्यो थाने छोड़ द्यूं, काल थारी ईंट रह गई वहां के ल्यो थारी ईंटियां का। तो भाई ले गए ईंट गंठड़ी बांध सिर पर चक ली, चाल पड़्या। आगे आई जण दूसरे दिन बाने आपके दशा माता बिने हार लेगी, बिने आपके दुरसा करण लाग गई। घर में घाटो घलण लाग गयो। जण के केठे काल की बहू सूती पड़ी है, ज्यूं हार ले आई, ज्यूं क्यां में चुरा के ले आई। बापड़ी बामणी गरीबणी है, और बापड़ी के कोई हार आयो, वो तू ली सोने को के, वो टांग्या पुठो के। बा दिन गई गई अंधेरे अंधेरे जाके बा हार टांगी, घरे आया जब वो हार टंग रियो। के ले भई दशा माता तो सागी दिन के दशा लाग जाए जण तो माड़ी और ना लागे जण देखो ते कितो आछो दिन आ गयो, हार ही मिल गयो। तो भाई पंडित अर पंडिताणी दोनों जणा आछी तरिया पूजा करण लाग गया। अर डोरा बना के 9 दिन पूजा करे, 10वें दिन बिंगो डोरा बांट के वो डोरो बांध ले। तो वो डोरो बांध लिया, गलगे मां बांध लिया, बे सात गांठा, बे 10 गांठा दे के नौ, अर 12 महीना ताई वो तागो टूटण ना दे, अर आगली आवे नी, जद वो गळ मूं काढ़ के अर बी दशा माता के बठे चढ़ा दिए, बी खेरड़ा में पानी घाले बठे चढ़ा दिए। तो ओ बहुत आछो व्रत हुवे, बहुत आछी पूजा विधि करे तो आपणी दशा टले। दशा माता बहुत आपां देखता ही रेवे भी आछे देवे। आ नहीं भी आपणे कोन करे, दूसरे देश में करे, कोई भी हो, कोई भी व्रत करो, जके ने आछो लागे वो व्रत करो। कहानी जरूर सुनो, नहा धोगे क्यों व्रत ना आवे तो डोरा की पूजा करो, डोरो बना लियो पीलो, के लागे आपणे तो पूजा करनी चाहिए, तो आपणी कोई दशा टले, गिरा टले, तो आपणे घर में सुख संपत्ति हुवे। तो भाई बामण बामणी आछी तरिया नूनतो दियो, सारे गांव में जिमाया के काल तो पंडित के की कोनी और सारा जिमाया जको कोई के देखां के खुआसी, चालां आपां ही। सारा गया जण सारा भाई चर्चा चाल गई के देखो भाई दशा माता का व्रत करिया, नियम करिया, आपां ने सब कुछ ही मिले तो आपां ही करां के। तो भाई आ सारा करण लाग गया आछी तरिया। आ दशा माता की कहानी है भेणो। और थे प्रेम हूँ सुनियो और सीखियो, वीडियो लाइक करियो और आ केसर नानी माँ के चैनल पर सुनियो। सारिया ने राम राम, दशा माता की राम राम।